बच्ची के दुष्कर्म की जो फरियाद दाखिल करी थी उसमें अक्यूज़ तुरंत एक घंटे में पकड़ लिया गया था अक्यूज़ का अरेस्ट करने के बाद कल मेडिकल करवा लिया गया है अक्यूज़ के साथ में रख के जो जगह थी सीन ऑफ क्राइम उसका पंचनामा भी किया गया है उसके साथ साथ फॉरेंसिक की एक्सपर्ट टीम के द्वारा उस जगह का पंचनामा किया गया है इस अक्यूज़ के पास से उस दिन उसने पहने हुए कपड़े भी बरामद कर लिए गए हैं और उसका फ़ोन भी कब्जे कर लिया गया है अक्यूज़ के फोन को आरोपी के फ़ोन को मोबाइल फॉरेंसिक टीम के इन्वेस्टिगेशन के लिए एफ में भेज दिया जाएगा इस अक्यूज़ की फर्दर इन्वेस्टिगेशन के लिए हमको दिन चार के रिमांड मिले हैं और इन चार दिन के रिमांड में उसके जो भी टेक्निकल फॉरेंसिक साइंटिफिक एविडेंसिस कलेक्ट करने वो कर लिए जाएंगे और जिस तरह से हमने कल प्रेस कॉन्फ्रेंस में बताया था इस ક્રાઇમ કી ગંભીરતા કો ધ્યાનમાં લેતે હુએ એસઆઈટી કી ટીમ અગલે દો હપ્તે પંદર દિન કે અંદર અંદર ઈસ એફઆઈઆર કોાસિત કરી દેગી આ સગીર બાળકી પર થયેલા દુષ્કર્મ બાબતે જે તપાસ ચાલી રહી છે એમાં ઘણા બધા અફવાઓ અને ઘણા બધા મેસેજીસ સોશિયલ મીડિયા પર વાયરલ થઈ રહ્યા છે આ જે પણ વ્યક્તિ સોશિયલ મીડિયા પર ફેક ન્યૂઝ ફેલાવી રહ્યો હશે બાળકીની તબિયત બાબતે કે કોઈપણ અન્ય બાબતે અથવા તો કોઈપણ કાર્યવાહી બાબતે એ તમામ વ્યક્તિઓ વિરુદ્ધમાં કાયદેસરની કાર્યવાહી હાથ આવશે અને આવા કોઈપણ સોશિયલ મીડિયાના ખોટા મેસેજીસ કે ફેક ન્યૂઝથી ભરમાઈને એને ફોરવર્ડ કરશો નહીં